slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love. Group की तरफ से आपको सवा कट्ठा धान अउ दू सुपा चाउर सप्रेम भेंट। हेलो सब भाई बहनी मन ला छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई अउ बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज मैं दहा तुमन ला एक से एक ब्रेकअप मोटिवेशन। तुमन ला नहीं, ये जो रील्स बनाथे ना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, ते मन ला। का करबे, अतके कस ब्रेकअप जो होथे। खबर चलथे कि मुस्कान उर्फ कैंडी मुसु के ब्रेकअप हो गए हे। अउ आगे देखबो एक से एक खतरनाक खतरनाक रील्स। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ल थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही बक बक। जिंदगी सिखात हे, रिश्ता सब करा रख। लेकिन उम्मीद काकरो करा झन रख। ले काहे नहीं होथे, हर लड़का एक जैसे नहीं होय। अभी मिलही तोला कमेंट बॉक्स में ऐसे बोलने वाला कई झिन, ओको झिन करा अउ उम्मीद रख के देख। ये क्या बात करता है यार? हिमांशु टंडन अउ कैंडी मुसु, कैंडी मुसु सोशल मीडिया के हिसाब से नाम रखे बर पड़थे ना भाई। मोर जानती मा एमन के हो चुके हे ब्रेकअप। देख लो अरे बाबू हो, जे मन सोशल मीडिया में नहीं है ना, ओमन के 2-3 दिन के चोचला रहथे ब्रेकअप, ये ब्लॉक अनब्लॉक हा, है ना। लेकिन जे मन सोशल मीडिया में है, ओमन एक घा स्टोरी लगा दिस अउ इसने इसने वीडियो बनाइस, मतलब हो चुकिस, फिक्स है ब्रेकअप। अब अगर एमन एक साथ हो गए, त अभी तो कम छोलत हा, लेकिन अब फिर से एक साथ हो जाही त ज्यादा छोलिहा। बड़े खतरनाक लोग हैं। अब कई झिन ज्ञानी बाबा मन ये कही कि तोला का जलन होथे, ओमन के पर्सनल लाइफ ओमन कुछू करय, त तुमन ला बता देना चाहत हूँ, वीडियो सिर्फ हंसी मजाक बर ए। अब तभो ले तुमन ला लगत हे कि मैं जलन में मरत हूँ कके। अब देखा भाई, मोला कंटेंट चाहिए, मैं रोस्ट करने वाला, मोला कहूँ ना कहूँ कति ले कंटेंट चाहिए। अब तभो ले तुमन ला लगत हे कि मैं जलन में मरत हूँ कके, त एती आवा, तुमन के पिछवाड़ा में मैं खुद आग लगा दूँ। कुछ दिन पहली कैंडी मुसु हा स्टोरी लगा के अपन ब्रेकअप के ऐलान करे रहिसे। छोड़ना तो नहीं चाहती थी, बट मजबूर कर दिया। अब से तुम खुश रहो, जहां भी रहो। गाइस, मेरा ब्रेकअप हो गया है हिमांशु से। मेरे को उससे कोई मतलब नहीं है और उसको अब सिंगल लाइफ। हमेशा के लिए खो दिया मेरे को, अब चाह के भी तेरी नहीं हो सकती। नजर गड़ा के बैठे हाँ, अगर चाह के भी ओकर हो गए ना दारी, दूसर कोई मन ला भी मौका मिलना चाहिए ना भाई। जे मन के तहाँ क्रश हस, टूट पड़ो रे। ब्रेकअप के स्टोरी लगा के ऐलान ऐसे करत हे कि जाने माने कहूँ कति के सीएम पद बा शपथ ग्रहण करत हे। आजकल के टूरी टूरा मन के मा अउ इंटरनेट मा अंतर का है बताओ कि 4G अउ 5G ले स्पीड ले ज्यादा एमन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बदल डारत हे। अब तुमन कहिया कि तहूँ तीज जमाना के टूरा हस, लेवा महू ल ले लेवा ता। पार्टी बदल लिया साला। लेकिन मैं एमन सही चोचला नहीं करा ना, बता देता। ओकर दिल में नहीं है त का हो गए, लेकिन ओकर ब्लॉक लिस्ट में तो हवा। ये गलत बात है ना मुसु, मुसु भारी निकनेम निकलिस रे। नहीं, ये बे मोर दिल में कुछ एकर लिए। तैं ब्रेकअप के ऐलान करे हस, अउ अब ब्लॉक लिस्ट में हवस त शायरी मारत हस। वो तो चाहत रहिसे कि हमन के ब्रेकअप होए, तहाँ ब्लॉक लिस्ट में डालो, तहाँ जेमन लाइन में लगे हे तेमन ला पारी के पारी मौका देवा सब ला। तैं सांस के सरगम बनाबे ना ओला, लेकिन ओला सारे गा मा पधा निसा के आवाज निकला है, तसने चाहिए रहिसे। खैर छोड़, अब वो आवाज ला अंते ले निकलवाही अब वो हा। ये बढ़िया था। तोरे माया लखों बिन मैं पागल चंदा। अरे माँ कसम गंगा नहा लेते हो। हिमांशु, मेरे भाई, नहीं देत रहिसे का? थोड़ा थाड़ा भी नहीं देत रहिस? मया, मया के बात करत हूँ मैं, हाँ। अब थोड़ा थाड़ा भी नहीं दी मया, तब ब्रेकअप तो होबेच करी। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। अब एमन के ब्रेकअप के खबर चलते छे, त मोर तरफ से एक आध दू ठा मोटिवेशन ले लेवा मोर ऑडियंस मन बर ए हा, काबर कि महू दिल टूटे हुए आशिक ह पगला हो, मोटिवेशन अच्छा से देथव मैं, हाँ। अगर तुमन ला कहूँ से मोहब्बत है, सच्ची मोहब्बत है काकरो से, तो जम के पेला मोर भाई हो। काबर के सच्ची मोहब्बत में ना लव डे के सिवाय अउ कुछ नहीं आने वाला। दूसरा मोटिवेशन, अगर तुमन ला काकरो से मोहब्बत है अउ ओकर से अपन प्यार के भीख मांगत हा, तेकर ले अच्छा ना सिंगल ही रह लेवा रे मोर भाई हो, अउ हाथ के सहारा ले लेवा, या फिर एक एक हजार धर के तुम्हर भाई करा कांटेक्ट कर सकत हा, मैं लेके चलिहा तुमन ला अड्डा। त चला अब बढ़थन बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स मन के तरफ, लेकिन ओकर ले पहली अभी अभी जो रोस्ट करे के चालू करत हे ते मन ला मैं हा कुछ कहना चाहत हा। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए मन के कहना है कि मोला रोस्ट करे बर नहीं आए। साले हो, डिस्क्रिप्शन बॉक्स में का लिखना है कहिके नहीं समझ में आथे मन ला, मोर ला कॉपी करके लिखत हे, मोई ला देख के रोस्ट करे बर सीखत हे अउ मोला समझात हे कि रोस्ट करे बर नहीं आए ला कहिके मोला बतात हे। कहाँ रहा रे अतका दिन ले बाबू हो? अच्छा, देत जात हे ना बत्ती, जा जा के, तब पैदा होत जात हे मन। उहू म आने कोई के कहे म मोला अउ मोर भाई ले मन रोस्ट करत हे। एमन के दिमाग तो गधा के जी म हावय, कहाँ कद्दू ला दिमाग हे एमन के पास? जे पानी में मतलब डुबकी लगाना है, जे तालाब में डुबकी लगाना है, ओही तालाब के मगरमच्छ के साथ बैर करत हे। मोर चेहरा ले लेके मन मोला रोस्ट करत हे, अउ कुछ मुद्दा मिलते नहीं है रोस्ट करे के मन ला। ऐसा है ना बेटा, वो कैमरा क्वालिटी के वजह से, नहीं तो अत्ता में भी समझ में नहीं आत होही ना, तो मोर वीडियो अउ तुमन के वीडियो ला जाके तुमन के बहनी ला दिखाहा, समझ में आ जाही काकर वीडियो अच्छा है करके। ये बोल रहे क्या, सुनाई नहीं दे रहा ब्रो, मत बोल। मैं तो भाई नहीं तेरा, बोला आएगा टाइम नहीं मेरा, टॉप पे बैठा मैं दिखाई नहीं दे रहा। चला पेश है तुमन के बीच खतरनाक खतरनाक रील्स। महूं कुंवारा तो आवंव ओ गोरी, तहूं आवस ओ कुंवारी। तैं कुंवारी नो हस, गंजेड़ी हस, गंजेड़ी। साले, फेफड़ा खराब हो गे होही तोर। शादी के बाद सहे सकबे कि नहीं? पता चला थे एकेच राउंड में बेड में चित। कुछ दिन पहले यह स्टोरी लगा रहिस हे, रील्स बना रहिस होही हा। फर्स्ट में भी मैं, सेकंड में भी मैं। कौन सा वाला गाना मा? सांप वाला आय तुहर गांव मा। हाँ, तो देखबेच करही भाई, हमन देखना चाहत रहेन कि तोर करा सांप हवय कि नहीं तेला। ये बिन काजर के कारी मतलब, नैना हे तोर दीवाना। कौन सी कलर की चड्डी पहने हो, बता दो ना प्लीज। मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा। जतका टाइम हवा नहीं करत रहिस हे या फिर पूरा कपड़ा पहन के भी बना सकत रहिस हे रील्स, लेकिन नहीं, मतलब तो मोर का रोस्ट होना है। ओकर मोबाइल के कवर में कौन सा फोटो लगे है तेला बतावा। नहीं, नहीं, रिवर्स नहीं करना है, रिवर्स नहीं करना है बिल्कुल भी। जावा, मया के मजा ला चखाही तुमन ला। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइस हे तो लाइक करा, नहीं पसंद होइस हे तभो लाइक करा। काबर के डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करही ता फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।